गोड़ लगतनी समाचार बटुए करहगर से रिपोर्टर बानी बिहार ब्यूरो पीके मिश्रा के साथ मोहम्मद शमशाद आलम जी। खबर के हेडलाइन सुनी। नाग नागिन के जोड़ा से परेशान रहे पूरा परिवार, सपेरा दिहले बूटी फेर का भइल। आगे रोरा खबर अंत तक देखी, खबर विस्तार से जानी। करहगर रोहतास जिला में एगो घर में जहरीला नाग नागिन के जोड़ा से एगो परिवार एह कदर परेशान रहे कि एकर जानकारी उ एगो सपेरा के देलस। वो परिवार के ओह समय राहत के सांस मिलल जब सपेरा ओह जोड़ा के यानी सांप के जोड़ा के बूटी दिहलस और दोनों बिल से बहरी निकल गए सन। ई कौतूहल के विषय देख के लोग हैरान रहे। दरअसल ई पूरा मामला रोहतास जिला के करहगर प्रखंड के पूर्वी ठोरसन गांव के ह। एगो घर में ढेर दिन से नाग नागिन के जोड़ा अपन बसेरा बना ले रहे। घर वाला के नज़र अक्सर एह नाग नागिन के जोड़ा पर पड़ जात रहे, लेकिन हमेशा वो लोग धोखा दे के घर में लुका जात रहन के दोनों नाग नागिन के जोड़ा। हालत ई रहे कि अपने घर में ई लोग जौन घर के मालिक बा लोग खौफ में रहत रहे लोग। आसपास के लोग भी ई वाकया से हैरान रहन। उ लोग दोनों लोग के निकाले के युक्ति खोजत रहन। आखिरकार ई लोग के सांप के पकड़े खातिर एगो सपेरा के बुलैलस। मस्तान नाम के सपेरा पहिले उ जोड़ा खातिर एगो बूटी निकलस आ पूर्वी ठोरासन गांव सुशील उपाध्याय के घरे घुस गई। नाग नागिन के निकाले खातिर जड़ी बूटी सूंघ के नाग तो निकल गईल आ नागिन दूसरा बगल के जयप्रकाश उपाध्याय के घरे घुस गईल। तो सपेरा घर मालिक के बोलन कि रौरा घर में नागिन घुसल बिया। ये बात के सुनते ही जयप्रकाश उपाध्याय जौन बगल के घर रहे सपेरा के लेके अपना घर में नागिन निकाले खातिर ले गेलन। सपेरा घर में घुस के जड़ी बूटी सूंघा के नागिन के पकड़ लिहलन। एह तरह सुशील उपाध्याय के घर नाग जयप्रकाश उपाध्याय के घर से नागिन के पकड़ के ई दोनों जना के बाहर निकलन। उ नाग नागिन के पकड़ के मिट्टी के बर्तन में कैद कर लेलन। दोनों तकरीबन 6 फीट लंबा रहन। ई दोनों के बड़ा ही सावधानी के साथ पकड़ लिहल गईल आ अपना साथ ही सपेरा ले गईलन। घर वाला बतैलन कि केहू के ना पता रहे कि दोनों सांप मकान के गलियारा में कब आ कैसे पहुँच गईलन। दोनों के पकड़े जाए से लोग राहत के सांस ले बा। भोजपुरिया समाचार निवेदन करी कि रौरा सभे ऐसा रिस्क मत ले। रौरा सभे सांप के ऊपर ऐसे पकड़े के प्रयास मत करब। ई रौरा सबके चेतावनी स्वरूप बतावल जाता। ये ट्रेंड सपेरा ह लोग ई लोग के इहे काम बटुए। ई लोग जानता लोग कि कौना तरीका से कैसे पकड़ाई। तो रौरा सभे खबर के अंत तक देखब, शेयर करी।